सभी श्रोता ने म्हारा घणा घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज वाली बात केवूं, गरीब ब्राह्मण देवता री बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो गरीब ब्राह्मण किकर तो वे, अन किकर बो हेर बेगड़ी लावे और किकर आपरो पेट गुजारो काढ़े। यूं करता करता ब्राह्मण देवता किकर तो जावे, किकर बेटा री बहू में दुख पड़े, किकर भगवान साथ देवे, जिणी बात केवूं। बहुत बढ़िया ज्ञान री बात है, पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो वो पुराण टेम री एक बात है। एक गांव हो गांवड़ियो, उठे ब्राह्मण देवता रेवे। तो ब्राह्मण देवता रा बू कर्म देखो, एक गांव जावे तो हेर बेगड़ी, दो गांव जावे तो हेर बेगड़ी। तो बू बे आपरो पेट चुणो, बो ही दोरो दोरो निकले। निकले। तो बू बा यूं करता करता ब्राह्मण देवता रे एक लड़को जलमियो। जलमियो है। तो दोयां रो पेट दोरो काढ़ता। हाँ। हमें तीनों रो पेट दोरो निकले है। निकले। तो एक गांव जावे तो हेर बेगड़ी, दो गांव जावे तो हेर बेगड़ी। बाने तो हेर बेगड़ी कर्मा में लिखेड़ी है। लिखेड़ी। जण बो यूं करता करता वो लड़को जलमियो, तिल बधतो जव बधे, जव बधतो तिल बधे। तो केवत में के नी, होरा राखां जठे टाबर नी बधे, जित्ता विने दोरा घर में मोटा टाबर हटके हे जावे। तो वो लड़को मोटियार हे। वो 10, 15, 20 बर रो लड़को हुयो। हाँ। बा ब्राह्मणी बोलियो, ब्राह्मण देवता, एक गांव जावो तो ही हेर बेगड़ी, अच्छा। दो गांव जावो तो ही हेर बेगड़ी। कटरी कटरी ना, पर बच्चा रो रिश्तो तो करो। अच्छा। भाई, हमें बे 20 बर या मने आवती जण वो लड़को जलमियो। जलमियो है। हमें अपणा पड़ता दिन आवे। अच्छा। इनो कठे रिश्तो करो तो अलबत बीनणी आ जाए तो अपणो तो टबर होरो चले। चले है। तो कियो, गेली नारी, कांई गेली बातां करे। हाँ। आपां ने गरीब ने कुण दे आजकल, देखती हैं क्या? अच्छा। धायोड़ा ने तो हेंग देवे। देवे। गरीब घर ने कोई टाबर दे कोई। दे। तो कियो, ब्राह्मण देवता, थे जावो तो खरी के। जावो तो खरी, फिरो। भाई एक गांव फिरो, दो फिरो, चार फिरो, हाँ। कटरी कटरी तो रिश्तो ला दी, ला दी। ला दी, ला दी। घरे बैठा आपण कोई रिश्ता लावे कोई। ले। घर बैठा कुण लावे, अपणी स्थिति एड़ी हुई। अच्छा। तो वो यूं करता करता वे ब्राह्मण देवता लुगाई रो कहणो करियो। हाँ। कियो भाई हेजड़ी भातो बांध दे, जाऊं थारो कहणो करन, और तो कांई करूं। जाऊं। तो वो फाटोड़ो स्यापो, अच्छा। फाटोड़ा पगरिया, हाँ। ए लपाक लिकतर करता करता वे ब्राह्मण देवता भीर हे ये। कांई करे, भगवान आगे जोरावरी हाले कोनी बू। कोनी हाले। तो बू यूं जाता जाता जावे जठी टाबर मांगे, कुण दे हम गरीब घर ने? कोनी देवे। देखते हैं क्या कुण गरीब घर में नाके? करे नी देवे। हूँ करे देखो। यूं करता करता बू पाछा आवे काया हेन, कियो रे भला भगवान, आपां ने तो कोई हुंकारो दे कोई ना, कोई टाबर दे, ना कोई हुंकारो देवे है। देवे। हाँ। तो बू यूं करता करता पाछा आवे तो भगवान री कुदरत वे, एक ढाणी। ढाणी। ब्राह्मण देवता री बाई। हाँ। उठे चार तो लड़कियां, लड़कियां। एक लड़को। एक लड़को। एन बो गरीब घर है। बो गरीब घर न बे हगई बू बाणी स्थिति एड़ी एड़ी। हाँ, एक ही। एक स्थिति भाई, एक गांव जावे तो हेर बेगड़ी, दो गांव जावे तो ही। हेर बेगड़ी। पण बारे बेटो हारो देवे लाया रे। हाँ, सा। की बेटो लियावे, कणे बाप लियावे, हाँ। जण हेजड़ी पेट रो चुणो चले है। चले। हाँ, सा। जण बू उठे वातावरण ब्राह्मण देवता करी। हाँ। कि भाई अठे जे कोई तान बैठ जावे तो अपण जेड़ी ढाणी है। हाँ। एन आरे फाटोड़ा कपड़ा। आरे कपड़ा। तो अठे कोई बैठ जावे तो न्याल हे जावां। तो बात तो करां। हाँ सा। तो बू उठे ब्राह्मण देवता बात करी है। गया जठी करी जठी तो हुंकारो दियो कोनी। हाँ, हाँ। उठे थोड़ो थोड़ो हुंकारो लागो जण कियो रे, अठे कोई भगवान माण दे ठकुर जी अपारे। बैठ जावे। तो अपारे बात बैठ जावे। जण बू उठे बात करी। कियो भाई मारे एकाएक लड़को है। हाँ। एन मैं गरीब घर रो हूँ। घर रो हूँ। भाई चार चार लड़कियां हैं, जे एकाधी मने दे दो तो। तो बे राजी हिया। हाँ सा। कियो होना में हुगन। भाई मैं तो खुद गरीब हूँ, मारे तो लड़कियां मोटी मोटी हुई, कोई हाथ ही नी घाले। घाले कोनी, हाँ। जणा कांई छे जे आ लड़की मारी मोटोड़ी थाने। है के आ लड़की थाने? तो वो बिन ब्राह्मण देवता रे बिन धके लड़कियां फूटरी देखी वे तो घड़ी देखे जड़ी। पण करे कांई, बाप रे घर में की हो कोनी। हो कोनी। जणा ब्राह्मण देवता राजी हिया, कियो भाई मारे खने देवने लेवने तो की है कोनी। कोनी। आ किन्या थाने तो बे होरो जी राजी हिया के ए हगा जी, जणा काई चाहिजे? मारे कोई देणो चाहिजे, कोई लेणो। भाई, किन्यो बतो फल दान केड़ो? केड़ो है? गौ दान, किन्या दान, अन्न दान, कपड़ो दान। इन दान बतो दान है कोई। मैं तो न्याय लियो। मैं तो राजी राजी ले जाऊं। तो वो कियो नारियल झिलो, फलाण फलाण दिन बाप न बेटो नाई आन पनीज। बामण नाई पनीजता ने वो आगे जीव जकी बात है। बींद नाई जावता। तो जण कियो के कोनी। तो वो बे घरे आयगा, राजी हिया के भाई नारियल तो दे। अपारा कंवर नारियल दे दियो, पण घर अपार जेड़ो जे। जण ब्राह्मणी राजी हुई, देणा लेणो की कोनी वे। अपारा टाबर रो काम है के। तो देणो लेणो तो निट जा हारे। इन अपां तो लड़की दे दी, जण काई चाहिजे। तो वो बे यूं लेन आई। पन्ना पतू लड़की ने घरे ले आया। बा देखी है तो गरीब घर रो टाबर हुक देवे बू। धयोड़ा घर रो वे नी, वो तो तड़फड़ाट करे। भूखे घर में आई जण करी के काई रांधूं, काई खाऊं, काई खाऊं। गरीब घर रो जो आपरे घर ही देखेड़ी बापड़ी। तो उठे ही वा हुक देवे। तब वो यूं करता करता बा ब्राह्मणी तो बीमार पड़े। 5-6 बर हुक देखियो बहू रो। एन दिन तो पड़ता आवे ही है। बे जाता। तो वो खन्ने तो की लाया, तो हो कोनी, हेर बगड़ी लावता न खावता। तो हेजड़ी पावला रो वो पेटियो करियो लारे। एन बे फूलड़ा आला मेल के भाई हारे पांच ही दिन होबर पिताजी रे पूगी जण भेळा ही घाल आऊं। भेळा ही घाल देवा। हमें यूं करता करता बू बे लारे ब्राह्मणी रो होसन कर कर ब्राह्मण देवते बीमार पड़े। बे बीमार पड़िया न बेटा ने होस लाग। हे भला भगवान, मारे माताजी गी परा, पिताजी बीमार पड़गा। जण बो बाप बू हेला पाड़ न बेटा ने खन्ने बाण काई शिक्षा देवता। के हुण ने बेटा, कियो काई पिताजी? के भाई घर री तो है आधी, बारली है हापती, घर मती। मारे मांय इतनी बीती, पण मैं गांव नी छोड़ियो। भाई घर में लावा जड़ी खाई ला। दिन तो टूट जाए एक दिन रो, काले देखी जावे। पण घर कदी नी छोड़नो। हेर बेगड़ी लावे नी तो भी धको धकाई लेनो। पण घर कदी मती। तो कियो पिताजी थे को जकी सही बात है। तो वो यूं करता करता पिताजी जाता, पिताजी जाता रिया, बू माँ ने बाप ने दोनों ने गंगा जी घालिया। हेजड़ो लाए पावलो पेटियो करियो, पाव पानी करियो। तो वो यूं करता करता 4-6 महीना हिया। एन वो लड़को एक गांव जावे तो हेर बगड़ी, दो गांव जावे तो हेर बगड़ी। तो विनी बा लड़की बोली लारे, विनी लुगाई खुद री। कियो हुणो वो ब्राह्मण देवता, कियो काई? के एक गांव जाओ तो थार तो हेर बगड़ी, दो गांव जाओ तो हेर बगड़ी, थार पिताजी आई करता न थे आ करो। हालो कोनी गांव छोड़न के कटी कटी आला तो भले अलबत इतनी हेर बगड़ी थोड़ी आई हरदम। जिने गांव में आला उठे अलबत की अपना करम पलटी तो। पलटी। जे हलो हाथ आई तो हारे होरा जावा। अच्छा। अपरो लड़को जलमणो 6 महीना रो। हाँ। हार ओ मोटो है तो इने केवो परणावा, थारा पिताजी ने भाई गरीब घर मारो पिताजी ने मिलगो। हाँ। अपन कटे मिली। अच्छा। तो वो पहले वो ना दी लाई घरधणी। हाँ। के गेली नारी, मार बडेरे नी गया, हाँ, मार पिताजी नी गया, हाँ, एन तू कड़ी मती पकड़। के नी, नी, कुण केवे, कुण हांभळे? हाँ, आपा तो होरा एवा। होरा एवा। छोड़ो गांव के। गांव छोड़ बू 6 महीना लड़का ने लेन बा हेजड़ी रोटी टुकड़ो कर बाते उन भी रे। बे भी रिया बू तो गरु हुगना करा नी हिया। सही बात हमजी कोई। बा बेता बेता बू, वो तो लड़को तो आपणो 5-10 कोस गियोड़ो ही कोनी कदी। 10 कोस गियो ही कोनी, इन बिने तो ताव चढ़ियो हाण पाण तो बोई। थाकेलो आई गो। थाकेलो आई। कियो ब्राह्मणी, हमें भली तू की करजे, मारू तो बेजे कोई। अरे ब्राह्मण देवता, आ काई करो, उजाड़ आई अटे। के उजाड़ आओ न शेर खाओ न बगेरा खाओ, मारू तो धके पग देईजे कोई। जण के ना ताव हाथी री हाड भागे बू। ताव चढ़े। हमें बा होच करियो रे भला भगवान, अपारो पति देव अपा ने ना दीजी, आपा बाद कर लियो। हमें केड़ा काम करिया ने, हमें माँ देश देश जायो, माँ परदेश परायो। देश रो जायो ने देश परायो। अटे कियो माँ जायो है? हमें केड़ा काम करिया के? हमें वे चिंता करे न के बू एक बड़लो देख न कियो इने अटे रे। घड़ला रे हेटे बैठा। बीने पति देव ने कियो के थे अठे हुजाओ। हाथे की थोड़ो घणो बिचो लेगी एला कटियो अटियो। तो कियो आडा ए। आडा हिया बू कर्मा रा देखो जको मोटो सापड़ आयो। कालिंदर। वो सुसाड़ करे ने के बीनी लुगाई री निजर पड़े। पति देव हटके उठो के कालिंदर आईगो, थाने डस जाई। तो कियो गेली नारी, मने ताव छिड़ो के मारो खवो पकड़ो। एक खवो माथे बिचिया ने हुवाणियो आपरा ने, एक खवो आपरे पति ने पकड़ियो, धके रवाने। तो पांच-चार खेत आगी गी पे। उठे गीन बो धणी तो कियो मारू तो हमें हालीजे न कोई चालीजे, मारो तो हंसो अठे छूट, मैं तो मर जाऊं। एने थू इने लड़का ने ले, एने कोई गांव बस्ती रे हांडे जाती जको थू कठे टुकड़ो मांगजे ने खाजे, तो थारे दूध आई नी, बच्चो मर जाई, एने थने पाप लाग जाई। तो कियो पति देव, सुख में देवे नी साथ जकनो तो की कोनी, दुख में साथ देऊ जणा वे। हारी उम्र तो थारे सुख हाथे बिताऊं। हाँ। एन थामे दुख आयो न मैं छोड़न जाऊं जण मारे जेड़ी नारी कोई है ही कोई। मैं तो आज छोड़ूं न कोई काल थाने छोड़ूं। मारो जीव नी धापे। के बच्चो मर जाई? के मर जाई तो भले दे भगवान, थे आवड़े वो तो। मारी जकनी गम कोनी, पण मैं थाने छोड़न जाऊं कोई। अरे ओ काई तिराय, आई तिराय करे, थारे दूध आवे कोनी, डाडे बेटी री बाप, जाती रे तू। के नी जाऊं। तो वो यूं देखता देखता यूं बे दोनों वातावरण करे, न अड़ने बणजारा री बाळद आवे लदेड़ी। एन बे बोले, वातावरण करे, तो हवा छानी रेवे। कासे आगू आवे जण बार तो बळद किती हाथे। भाई हाथी, घोड़ा, पालकी, गायां, हायां, अन्ना फाते। लक्की बणजारो। लाख बळद लियोड़ी। तो वो यूं करता करता कियो अड़ने आवाज आवे किनी। तो मैं जान आऊं पति देव। के जा भाई। बा लड़का लेन दौड़ी बण हामी। गिवी धके लक्की बणजारो आवे बू इतो देख्यो दयालु सांत स्वभाव रो। जान कियो आप हो लक्की बणजारा, मामे एड़ो दुख पड़गो, ओ लड़को थाने मैं जको थारे भाई इन माई रे, थारे हाथी पालका घोड़ी घणाई है। एने हाली बाळदी थाने आगे है जो इन पाळ ले, हारे मोटो है जी थाने, थारे बाळद में हाथ रे। इने थे ले लो, मारो धणी बड़ो, मैं दुखी आ दोई जणा। एने मारो धणी अठे कांकड़ में हुतो, एने ताव छिड़ो, एने मारे, एने लड़को मारे हाथ मरे। तो भाई लेऊं तो हूँ, पण ए नी लेऊं के। के जणा? के तो हीरा पन्ना ले जा इन बदले। कियो के हाँ, हाँ, मारी कूख बेचूं कोनी के। मारा लड़का ने बेचूं कीकर, मैं माँ हूँ। मारी कूख तो आज बेचूं कोई। दूध न पूत बेचूं कोई। तो के ई मैं लेऊं कोई। मारो ही पण है, ई मैं क्यों लेऊं? तो बा पाछी आई, कियो मारे पति देव ने पूछ न आऊं। बा गी आपरे पति देव ने, हुणो पति देव। के हाँ। के थे उठ हालो हाथे ने बिणजारा बात करो। बे के ई लेऊं कोई। तो के वाने को बिणजारा ने सोई गुना माफ है। एन थे माने दोन धणी लुगाई माई बांध दो। एन कठे गांव आवे जठे छोड़। मेरे भाड़ा में मारे बिक लेजो बच्चा ने। तो बे दोन धणी लुगाई आ ना बात कीवी, इनके बणजारो कियो बैठो भाई रथ में। मैं थने छोड़। तो वो बणजारो बू हमजणो सांत स्वभाव रो, वो हाथों हाथ पेन कॉपी ले, एन फट देन लिख, आ तारीख, आ घड़ी, आ पुळ, ओ लड़को, एन ओ ब्राह्मण देवता रो लड़को, एन अण में विपता पड़े, ओ 6 महीना रो, ओ आपां हूंपियो, एन माँ बापां में एड़ी विपता पड़े गी जको ओ माने हूंप। कोई टेम भली लेवे तो ना कोई। इत्तो बो लिख, एन बो तो रवाने ले जा सके। ओ लड़को ही माता पिता से कन जा सके, मारी ना है कोई। तो वो यूं करता करता बान एक गांव आयो ने के कियो के रोको, रोको, ब्राह्मण देवता कियो रोको, अठे माने उतार। बुठे आई धर्मशाला बू। कियो मैं अठे रे। अठे हराई आई जो मैं अठे रे जावां। तो कियो इनूं बढ़िया गांव है धके। के ब्राह्मणी कियो नी, नी, मैं तो अठे ज रेवां, सुविधा है रेवनी। तो के वो उतर जाओ। बे तो अठे उतार। बे तो आपरी लद लियो। बाळद लदन बे तो जाता रिया। बे उठे उतर। उठे बाने धर्मशाल निंगे आई, कियो पति देव थे धर्मशाल में हो जको मैं लेन आऊं अपार थारे खावने पीवने। अच्छा। कोई कोई रोटी दे के? दे। तो थाने रोटी जिमान में गोली दे। देऊं। तो जा भाई। जाओ। बा मांगने गी ब्राह्मणी। हाँ। वो ब्राह्मणी मांगने जावे। अच्छा। एन विने रावळो निंगे आयो मोटो। आयो मोटो। कियो भाई रावळा में जाती रूं। अठे मोटो रावळो है। अच्छा। अठे आपां दे। दे। वो उठे तो खूबसूरत इतनी फूटरी, 6-7 दिन री मेली तो एड़ी ही जी। एन स्थिति गरीब बिगड़ी हुई, हकरा गाबा कठे फेरने। के वो बे देखते ही वो 25 बर रो लड़को बैठो धके। राजा रो, बे दो राणी आवे धके। देखते ही कियो रे, इतनी खूबसूरत लड़की। लड़की। एन इतनी दुख में झूले। झूले है। एन आ आपणे दवार माथे आई, आ बड़ी दुखी है के। तो दासियां ने कियो, दासियां, दासियां कियो काई? के इने हटके नवाओ धोवो। नवाओ धोवो, बढ़िया गहना पहरावो, कपड़ा पहरावो। अच्छा। इने मेलां री राणी बनावो। बा हुण लियो न कियो रे भला भगवान, देख दुख आयो है। पण भली के म्हारे तो पेट रे बेटा जेड़ो है। बेटा जेड़ो है। भली तू मोकली दासी, दासियां ने के भली मने नवाई धोवाई। अच्छा। पण मैं राणी बणूं कोई। मैं कोई हाल निकाल लेऊं, हाँ। एन बारे जाती रहूं। पण मैं राणी आ नी बणने वाली हूँ के। एक लगा लागता ही, एक लगा लागता ही राणी नी बणूं। तू भली मन में मन रा लाडू लूखा क्यों खावे? भली हिनान करावे तो चोखर आवती। हाको करूं, ऊमो करूं तो मैं छोड़े काई दासियां मने। तो बू बीने माथो धोयो, हिनान कराया, हंपाड़ा कराया। एन बढ़िया कपड़ा पहराई दिया, हीरा पिना ड्रेस पहराई दिया, एन होनो गहणो नक चक्रो पहराई। एन कियो हमें थे अठे ज रेवो। बापू कियो हाको करूं तो कोई हुणे कोनी। बोबड़ा करूं तो हुणे कोनी। राजा माने कोनी। हाँ। जण कियो सौ ही गुना माफ, एन म्हाने एड़ो कठे पड़ियो के राजा रो रजवाड़ो मिलने वास्ते, मैं तो न्याल है। मैं तो हूँ गरीबणी। म्हारे कठे एड़ो के सुख भाई। बा मन में विचार करे ने बा तो आपरो हल निकाले। निकाले है। बा तो आपरे की कर निकले अठू जको बा आपरे काल बिलाला। बाहर निकलनो बीने तो। हाँ। तो कियो के मैं तो न्याल है। जी। मने तो के एड़ो महल मिलगो। मिलगो। एन मैं तो अठे राणी बणूं। अच्छा। जको थे यूं करो राजा साहब, हाँ। मने घंटो भर री छूट दे। दो। तो ही जाई। अच्छा। के भाई म्हारो पति हूतो अठे धर्मशाला में। हाँ, तावलो। तावलो। अच्छा। जो उण कने पेटी पड़ी, मैं छाने उठा न आई। जाऊं। म्हारे एड़ो कठे पड़ी, मैं दुख में क्यों फिरूं आता थे? मैं दुख में झूलूं कोई नी। मैं पतिव्रता नारी हूँ, जो बिल्कुल इग्या लेन हूँ। अच्छा। तो बे राजा रो लड़को जाण्यो के कठे जाई लुगाई जात रात रा। तो के कोनी, भली जाती रे। तो बू बीने पालना वालो कोई हो कोनी, बाहर नीरी जणा। राजा री इग्या बीने पालनो हारे कोनी। कोई ना दी कोई। बा तो मेलां उतरती बू दौड़ती ज गी। दौड़ी दौड़ी गी, चांदणी रात, धके जान देखे पतिदेव ने, पतिदेव, पतिदेव हटके जागो। अड़ने फंफेड़े, अड़ने फंफेड़े तो पतिदेव तो जागे कोई। मरेड़ा पड़िया। ए, के बा माथा माथे हाथ लगान करियो, ए भला भगवान, हाचो दुख नाकियो। हमें कठे जाऊं, कठे नी जाऊं। छंछेड़ियो दीसियो कोनी, के आडला हाप सुनसाड़ करे। ओहो, पतिदेव ने हाप खाय। मैं तो पतिव्रता नारी हूँ, मैं तो मेलां में जाऊं कोई। बा तो नाटी बू उजड़ नावणी हरू हुई तो बा ईज हुई। पातला फेरे नावे हावणी तीज नाबारी बीजली। बो होनो गहणो पहरने, सूट पहरने, हळहळाट करतो। तो कोई लाइट लागे ज्यूं दौड़े बा। दौड़ता दौड़ता 10 कोह माथे आई। मोटियारी। वो धके जावे न फफूंदिया एड़ा न धके चार चोर करमां ऊं मिले हामी। चार चोर आवे ने के कियो रे, बा हावणी तीज नाबारी बीजली आई। घरे बैठा पर तो गोठ आयगी के। चारूं चोर कियो। एन के बू बिन माथे दृष्टि पड़ी। बा आवे हामी ने के एक कियो भाई बिन माथे होनो गहणो है जको म्हारो। एक कियो कपड़ा हरी रा, ए फेरने हरी जरी रा, ए कपड़ा म्हारा। एक कियो भाई इनी देह म्हारी है, मैं बेचूं इने। इने बेच न पइया लेऊं मैं। लेऊं। तो तीनों ही वो बंट कर लियो, एक ने की हाथ आयो कोई। कोनी आयो से। बा आई ने कियो रे, हमें कठे जावणो रियो भला भगवान, अच्छा काम करिया। करिया है। के भाई, मैं तो इतनी दुख हूँ, बूटू नीर नहीं। आई हूँ। एने बड़ी दुखी हूँ। एने ए कपड़ा ले लो, म्हारे काई करनो? हाँ। ये तो राजा रा कपड़ा है। राजा रे घरे गी न एड़ी स्तुति हुई म्हारे में तो। एने ए थे ले। तो कियो के भाई कपड़ा म्हारे कने सादा कपड़ा है जका तू पैर ले। पैर ले। जा कठी ओटे, ए कपड़ा म्हाने उतारन दे। दे दे। बा तो उतारन दे दिया कि भाई थे म्हारे पेट रा बेटा हो। हाँ, ले लो। ले लो। म्हारे होना गहणो काई करनो? काई करनो? मने तो भगवान दुख नाख बड़ो। तो वो कपड़ा बांध दे दिया, होनो गहणो उतार दियो, एने सादा कपड़ा पहराई दिया, ने हमें बे तीन जण वो बे चारू लेन रवाने। बे चारू किन घर लेन जावे? गिनकर घरे। बेचने वास्ते। के भाई चोरां ने और कुण राखे? हाउकार तो राखे कोनी। वो गिनका घरे जावे। गिनका रे घरे गिया, कियो ए गिनका बारे आव। हिनका बारे आई। आई। के काई लायो भाई? के एक जिनस लायो हूँ। काई जिनस है? के इण औरत ने बेचने आया। आया है। के है? के औरत ने बेचने आया है। बा खूबसूरत ने गिनका राजी है। जी है। तो बा लड़की पूछ्यो के भाई गिनका, नाव काई है थाणो? है। के नाव तो मारो गिनका, हूँ बेस्या। है। के बू बा ब्राह्मणी लड़की रोवणी हरू हुई। हावण न भादो ओलर रे। चमकी बात तो। बा चमकी। हाँ सा। हावण भादो ओल रियो ने एक धोबो धोबो आंहू पड़े दोनों आंख्यां में। हे भला भगवान, मने राजा राणी बणावता उठे नी रुकी। नी रुकी। मैं पतिव्रता नारी, बुने भाई बणायो। हाँ सा। एन अठे लान गिनका घरे मने बेचे। बेचे है। एन पण मारी काया रो भगवान नाश मती कराजे। कराजे, थू सांवळा मारे हाथे। रेजे। बा भगवान ने अरदास करे, रोवे, रोवे तो बाई रोवे। रोवे। बे चार चोर हेजड़ी पया लेन बे तो जाता। है। तो वो मानखा ने दिए आवे। आवे है। भगवान बड़ी जे। गिनका हेणो काई है। गिनका हेणो काई, बा बेस्या है नी तो बिन दिया आई। है। तो क्यों तू रोवे क्यों लड़की? हाँ। के मैं रोऊं यूं कि भाई मैं हूँ ब्राह्मणी लड़की, ब्राह्मणी लड़की। मामे दुख पड़े। गयो है। बा सब मान बात बताई, हगली बात बताई। अच्छा। जणा बिने दिया आई। जी। के भाई थे होरे हिणगार कराओ अठे, मैं घणो हिणगार करने वाली हूँ कोई। थे केवो तो थाणे मुंडा के फांसी खा जाऊं। हाँ, हाँ। थे को तो बेरा में पड़न मर जाऊं। पण मैं होरे हिणगार करने वाली कोनी। नहीं हूँ। मने राजा महाराजा इतो होनो गहणो पेरे जठू मैं दौड़न आयगी। आयगी हूँ। पण एड़ा धंधा मैं करूँ कोई नहीं। तो बिन गिनका ने दिया आई। जी। के रो मती, तू मारे पेट री बेटी जेड़ी है। जी। नी तने होले हिणगार करूँ, हाँ। नी कोई बात है। 16 साल तक तने एक मेल में चढ़ाई देऊं। जो बिने मेल में चढ़ा जन कियो, मने मेल में आते हाची। हाँ। थारे घरो धंधो कर देऊं, थारे कपड़ा मैं नी उठूला, थारे सेज मैं नी उठूला, पाणी भर देऊं, रोटी करन उठू मेल देऊं, दासियां ने मेल देऊं, थारे धंधो हगळो कर देऊं। पण दो धंधा नी करूला, कपड़ा नी उठूला, थारे बिस्तर नी। मैं हूँ ब्राह्मणी लड़की। जण कियो के 16 साल तक थने मैं राख देऊं बेटी ज्यूं। ए तने हिणगार नी करूं। नी करूं। 16 साल पछे जे तो थारे लारे कोई जाग जाई, हाँ सा। तो थने ले जा सके। हाँ। ब्याज हमें थने जिमो जको मैं ले लेऊं। एन 16 साल पछे मैं तने हिणगार कराऊं। तो बा रोई भळे। ओहो। के भाई मारे तो कोई आगे न कोई लारे। कोई लारे। मारो लड़को हो जो कोई मैं तो वो लक्खी बाळे बणजारा ने दे दियो। हाँ, जी, नहीं। मैं बीने दे दियो, मारे लारे कुण आई, मारो पति तो मर गो। हाँ सा। मैं तो बिणाव करूला कोई नी। ए गिनका, 5-6 दिन आडा रे उठे, मन तू कह दे जे मैं आत्महत्या कर, मैं मेला माई कर पड़ जाऊं। हाँ सा। पण होळे हिणगार मैं नी करूला। कोई नी करूला। तो बिने भळे दिया आई। आई। तो कियो होळे तू देख, 16 बर तो देख पहला, हाँ, रेन। हाँ सा। कई धके रचना। हाँ, धके धके देख, देख। धके धके देखी जाजे। हाँ सा। तो वो बा तो आपरे बिन मेला में चढ़ाई तो काम धंधो हगळो कर ले, बिने हामी नी देखे गिनका। देखे। गिनका बू बिने बेटी बत्ती राखे। राखे। बिन में भगवान बड़ियो, हाँ। तो कोई ने जान कियो भाई, कोई बिन मेल दिख दृष्टि नी देवोला। नी देवोला। कोई गळो ही नी काढोला, आ है ब्राह्मणी लड़की। हाँ सा। तो बू बाई भगवान बड़े ही है, कटे कटे देखो नी। बड़े, बड़े। तो बू बा रेवे बा तो राम, राम, राम रटे। रात न दिन बा तो भगवान री लीला झेल। तो भगवान अखीर में बू हुणे, हुणो ही करे। 16 साल हुई बूण बिने लड़को आवे उड़ने। बा हगी बिणजारा बाळद आवे। बा बू नंदी पहला कानी पड़ाव नाकड़ी। एन पड़ाव 7 दिन देता। तो वो लड़को कई कियो, पिताजी से कहता। कहता है। भाई बिणजारा ने बेच दियो। और नैना मोटा बेच करियो पिताजी। नैना मोटा जन बतबा ने देखिया। हाँ सा। माँ देखिया कोई बाप। हाँ। तो वो लड़को कई कियो, पिताजी, मैं इन हेर में घूमन आऊं। के जा बेटा। हाँ, जा घूमिया। आपारे घणा ही घोड़ा रिया। हाँ। थारे जचे जको ले जा फूटरो देख। हाँ, एक दो ने हाथ ले जा। हाँ। तो एक दो जणा आप जणा दोस्त हाथ ले लिया। ले लिया। एन बिने घोड़ा माथे सवार है, दो घोड़ा लेन बे तो आई। नंदी रे पुल माथा कर। हाँ। सीधा बू बिने भगवान लेन आवे गिनका रे घर रे आगे। आगे। 2-4 दिन कम पड़े 16 साल में। हाँ। एने वो लड़को आन गिनका रे खने ऊबे। गयो है। गिनका रे खने ऊबो बून बिन मेल निंगे आयो मालो। मेल है बढ़िया, हाँ। ओ मेल रे माथे बू बा बैठी लड़की, राम राम रटे ने। के बिने लड़का ने देखे बू बा रोवे। रोवे है। बा रोवे बैठी बैठी ब्राह्मणी लड़की न। के बिन बेटा री दृष्टि पड़ी माँ माथे। माँ माथे। के गिनका ने पूछ्यो ये के तू कुण है? के मैं गिनका हूँ। गिनका हूँ। तो गिनका है दिन बा रोवे की लड़की के? ओहो, इने काई यो? आ रोवे क्यों न काई? यो। तो मने मती पूछ, तू बिन पूछ जा। हाँ, तू खुद पूछ। कुण केवे? बा गिनका के। हाँ। मने मती पूछ बिन, तू हिस्ट्री पूछ, मैं तने कणा बताऊं? अच्छा। मारे घरे काम है। हाँ। वो लड़को उठे जातो। खन्ने जान कियो, भाई थे मारा माताजी हो। हाँ। छोटा हो तो बहन जेड़ा, मोटा हो तो माताजी जेड़ा। मैं थारे बेटा जेड़ो हूँ, थे मने बात बताओ। थे रोवो क्यों? जद बा काई कियो ब्राह्मण लड़की, हाँ, के भाई मारो भगवान हेलो नी हुणे, तो थने केणो काई वे? काई हांदा? अरे तो बताओ तो खरी। के भाई मारो भगवान हेलो हुणियो कोनी, मारा पति ने भगवान राखियो कोनी, तो थने केणो लड़का की वे कोई। तू तो टाबर है, थने मैं काई केऊं मारो दुख रो हेड़ो। तो के बताओ जणे ए ही नी, टाबर तो कई दुख काट दे। काट दे। के बू मां ने बात बताई हगळी। हाँ। सब बात बताई के भाई एड़ी मां बीती। हाँ, धुरा पेड़े बात बताई। एने बू लड़का रे आवणा हरू, ये तो दोबो दोबो आऊं पड़े। वाह। मारो मन पिलगळे। माँ के रे, मैं जाणू इनो हेज कर लूं, मैं जाणू मैं लाड कर लूं, मारी एड़ो लड़को वे तो केड़ो, मारो मन ढुले, मैं जाणू मारो बेटो ही है। वो यूं रोवे ने वातावरण करे ने के वो लड़को काई कियो के मैं थारो बेटो, बेटो हूँ। थू मारी माता। माता हूँ। है? के मैं थारो बेटो, थे मारी माता। के कठूं आई? के मैं बिणजारा रो हूँ। बिणजारा बाळद मुझ में आयो। एन 6 महीना होन थे बेचियो मने, के बेचियो। तो जण रथ रे मायने था पापा जी थे दोनों बैठ न आया। एक मोटी धर्मशाला आई, उठे उतरिया के नी उतरिया? के हाँ उतरिया। तो बे हगे ही मैं थानो बेटो हूँ। के बू बीने गळे ले न मैं बाहर रोवणी हुई, मेला में कूकणी हरू हुई। तो बाई जुई कोई ने काई मोर कुलावे ने? हाँ, जीव कुलावे। जीव कुलावे। हाँ। जण लड़को की रो मती माजी। हाँ। 12 साल रिया पण हमें थाने नी, अठे 16 साल रिया पण 16 दिन नी रेवण दूं कोई। 16 मिनट ही नी रेवण दूं। हाँ। तो बेटा तू मने कीकर छोड़ाई? हाँ। एन ए तो ले के पूरो मने खाणो खुर्चो खायो नी। जितो जीम्यो जितो डबल। मैं चालणो दे दूं, पण थाने तो लेन जाऊं। जाऊं। तो वो धम धम करतो नीचे उतरियो, माँ ने लेन आयो हाथे। अच्छा। आन गिनका ऊबो। बात करी, कियो बोल गिनका? के हाँ, के कित्ती काई जीम्यो जूठो जकनो मैंने खातो हगळो लिखन बताई। कितो इन माथे मारी माँ माथे खर्चो लगायो। अच्छा। तो कियो भाई थारी माँ रे तो मेल रे माई कोई दिष्टि माँ दीनी, अच्छा। ना माँ गळो काढ़ियो, हाँ। ना कोई बात नी, इतो खर्चो न खातो। हो, लागो है। इतो थारी माँ ने जिमायो। हाँ। तो कियो चार लड़ो झेलो। झेलो। लड़का ने कह्यो के जाओ मारे पिताजी कनूं होनो गहणो लियावो, हाँ। एन चार पांच मोहरा लियावो, लियावो। एन गिनका ने देवा। देवा। हाँ। तो बे गया वे लड़का जको बू घोड़ा ले न आपरे इतो हीरा पन्ना लान दे। गिनका तो राजी हैगी के जा भाई थारी माँ होळो होनो तो होळो होनो ही रे। बे लड़का तो बू देन पाछा जाता रिया न माँ बेटा दिन बदगो उठे गिनका रे घरे। हवे माँ बेटो रवाने वे, एने बू बा नंदी पार करे नी, जण वे वातावरण करता वे, मारे मन में आई रे भला भगवान, आपां ने हमार बणजारो पूछी, घरे जावां तो आड़ोसी पाड़ोसी पूछी, के इता बर कठे रीवी, तो के गिनका घरे री, तो कोई हाथ मानी, कोई नी मानी, बा मन में औरतां करे तो बाई करे। बेटा रे हामी निजर मैं कीकर देखूं, किते मैं केवूं तो बेटा रे मने हाथ आई काई? के भाई माँ काटा केड़ी है। बा यूं करती करती बू के ए ले जी, वो पत नंदी पड़न मर जाओ। मुंडो बताओ जरा हाँ को। बा बेती बेती बू नंदी रे माई डा कूद। अरे बेटो कियो रे भला भगवान। 16 साल निट तो माँ मिली। एन बा तो नंदी में कूद। देखो मारा कर्म के। हवे लई बेटो उठे ऊबो काई करे, बस माँ तो बेगी। हाँ, काई जोर करे। तो वो बेटो काई जोर करे। हाँ। अने वो माई नंदी में पड़ी, एने ज्ञान आयो पाछो। आयो पाछो। पाणी में पड़ते ही। भगवान दिरायो ज्ञान। पाछो भगवान ज्ञान दिरायो ने कियो मन में होच्यो रे भला भगवान मारां तो मार भगवान जाते ही आपां ने तो उठ उद्धार करे कोई। पाछा काढ़ी। आत्महत्या करां। एने आपां बड़ा पापीला हे। बड़ा पापीला हे जावां। दोरा मारां। एने उठे जगह लादे कोई। तो वो एक हुकोड़ो लकड़ो निंगे आयो, के बा हुकोड़ो लकड़ो झेल। बिन माथे बैठ गई। माथे बैठी वो तिरती, तिरती, ए गांव रे हरा दे वो लकड़ो ऊबो रे। किनारे माथे ठेरियो। एन उठे वो एक गुजर बा आवे, बूढ़ा। गुजर बा आया बूढ़ा देखियो न के बाई थू अठे? हाँ। कियो पिताजी, बोलती गी, पिताजी मैं मांई पड़गी, तिरगी के। पड़गी। बा आपरी हगळी हिस्ट्री बताई। तो बाने गुजर बाबा ने दया आयगी। ए बेटा, म्हारे कोई आगे न कोई लारे। लारे। थू म्हारी बेटी धर्म री। एन थने भगवान भेजी न थू म्हारे घरे आ। जा। म्हारे गायां, भैंयां, सब छांगा री छांगा है, बात रो ठाट है। ठाट है। एन म्हारे बेटी री कमी है। तो कियो पिताजी, थाणी औलाद आव हिदगी। के बेटा बेरो खोता, हाँ, भेळो है, एन बेरो भेळो है। बेटा न बवां न घणा ही हा, पण बे भेळा हैगा। बा भेळी थारी मांई मर रे। बेरो पहला आगे हगळा खोता, बू भेळा है। खोता। जण के बेटा जी, एड़ो दुख हुयोड़ो है। अच्छा। एन थू म्हारे में घरे हाल। जण बा राजी हुई रे, अठे काम म्हारे बैठ जी के। बैठ गई। बा उठे गी। हाँ। बा आपरी बाप री सेवा करे, दूवणा बिलोवणा करे, दही बेचने वास्ते बू लड़कियां आवे लेवण ने रोजीना। हाँ। तो एक दिन लड़कियां काई कियो, हाँ, के बाईसा थे घरे घरे रेवो। अरे वो हाथे हालो। थे म्हारे हाथे दही बेचने। हालो। आपां राजा रजवाड़ा दही देवां। हाँ, सर। हेर गांव देखजो खाली, थे तो एक घर घर देखो बेटा। देखो। तो हठ झेल। तो बे लड़कियां हठ झेल, कियो पिताजी, मैं दही दूध बेचने जाऊं। जाऊं हूँ। तो के जा बेटा, थारे मन हेगो तो। हाँ। गुजर बाबा रो बू धाक पड़ती कोई भी लड़की नी छेड़ता। हाँ, नी छेड़ता। बे मानीजेड़ा। हाँ, सर। पंच पंचायत करता थेट रू ही। हाँ। तो बू बा आपरे दही रो माटो भर लियो, ए लड़कियां रे हाथे उचरे। गई। वो हामी हगे ही लड़को आवे बिन बेटो। आवे है। वो घोड़े असवार होयोड़ो। हाँ। उठे हगे ही बिणजारा री आयोड़ी बाळद। बाळद। बा हाथ दी निया उठे उतरिया ने। उतरिया। बिना कर्म देखो पाछे मिलने वास्ते बेटो। अच्छा। के बू आवे, के बू घोड़ा ले नी रे। अच्छा। एन घोड़ा भिड़किया, के बारे छेवां हातां री मटकियां फूट दही री। अच्छा। के बीनी फूटगी, हाँ। के बा रोई। रोई। रोई न के वो लड़को ऊभो रियो। हाँ। के भाई इतनी तो रोवे कोनी, थू क्यों रोवे? थू क्यों रोवे, काई हुयो? जण कियो भगवान दुख नाके तो चारूं मेर नाके। चारों देखो दुख नाके न, हमें भगवान री कृपा हूँ काई गो न, आज बेचने आई न, आज ही म्हारे तो मटकी फोड़ाई दी। तो के कुण है भाई तू? हाँ। चल बा मां ने हगळी बात बताई। बताई न के वो लड़को कियो, तू म्हारी मां, मैं थारो बेटो। बेटो हूँ। क्यों तो थे पड़िया उण दिन नंदी में, क्यों बिया, मैं थाने लेन आयो नी। आयो। के बेटा, मैं जाणू क्यूंकर मुंडो बताऊं, धके मने पूछी तो मैं काई केऊं? काई केऊं? अरे मैं मांई पड़ी तो मैं कियो रे भगवान, म्हारे भगवान घर उद्धार हुवे कोनी। आत्महत्या करूं तो पाप लागी। जण बेटा मैं तो एक लकड़ो झिलगो जण तिरण आई। हमें गुजर बाबा कने रेऊं। ए मने पिताजी जाण, बेटी जाण राखे तो एज। तो कियो हमें घरे हालो, माताजी के घरे नी हालूं, आंरी पहला मैं बुढ़ापा में सेवा करूं, आंरी मुक्ति उधारूं, एन आने भगवान घर पहुंचाऊं पछे। तो कियो के थू बेटा में रे। जण बू बिन बेटा ने आपरे कने राखियो, एन बूढ़ा बाबा री सेवा करी, ठाट पाट हूँ, एन हगी बेटा न बहू हेज करे नी, जितो बिन बा रो हेज करियो, बेटी राखियो, ज्यूं हेज राखियो। तो बाने होबर पुगाई। तो बू होबर पुगान मां न बेटो ठाट पाट हूँ हीरा पन्ना गेणो लेन पाछा आपरे घरे गया। खाया पिया न ठाट करिया। ए भगवान, एड़ो बिको किमी मती नाखजे। ए सांवरिया सेठ, भगवान हाथे हो जणे एक बात है। जे भगवान हाथे नी हेतो नी, तो बड़ी दुख में झूलती लाण ब्राह्मण री लड़की। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।